हमजा यो घणो अची वञ न करे वरी चवंदे त सत बिराई मूंखे टंगुनि में सूर आहे ज़ोर दे मां ज़ोर बोर कोन ॾींदीसीं हा सोचण दे सत बिराई मूंखे सोचण दे सोचण खां बिना हमजो ॻाल्हाए थो त तुंहिंजी हमजो हुल थो करे ऐं सोचां थो त सोचण न थींदी हमजो वञे त अगरि वञे काॾे हमजो इते ई हुजे मुंहिंजो रबू सां रिश्तो करे कयो मूंखे रवानो लही वेंदो तव्हांजे मथे जो सूर अजी अजी तूं चरी त कोन थी वई तूं त असांजी 1 करोड़ जी लाटरी आहीं जेसी असीं करोड़ जमा न कंदासीं न तेसी तुंहिंजी शादी न कंदासीं 1 करोड़ जे आसरे में पाण सां गॾु मूंखे बि माराईंदो माण्हू एतिरा चरिया कोन्हनि जो हर दफ़े तव्हांजे चक्कर में अचनि वाह जी वाह चरिया आहिनि तॾहिं त फासणदा न वली दादा वारा पालण खे केॾो पिया सियाणो सम्झनि हा कीअं हुनखे लुटियासीं आहे अरबेली तूं त एतिरी सुहिणी आहीं जो जेको तोखे ॾिसे थो न उन जा होश खता थियो वञनि तुंहिंजे सूंहं मथां हर को चरियो थो थियो वञे तॾहिं त ही चरियो बि हुननि जे लाइ सियाणो आहे बाबला साईं तव्हां रुगो सूबेदार खां इहा पुछा कयो त FIR कंहिं दाख़िल कराई आहे रुगो उन्हनि जे नालनि जी ख़बर पवे बाक़ी उन्हनि खे ॿधी मां खणी ईंदुसि ओसी ताणी तव्हां क़ैद रखजो जेसी ताणी केस तां हथ नथा खणनि अकबर ने ये केस के तमा पाणी मुंडी वठंदुस तू सिर्फ इन जानवर मथो नजर रख अॼुकल्ह इहो तमाम घटि पियो नज़र अचे जांच त कर त इहो वरी किथे मुंहिंजे ख़िलाफ़ का खॾ त न पियो खोटे तव्हांजो लिहाज़ बि कोन अथसि पोइ पूरो चोंता करे छॾियोसि जानवर जा ॿई पेर वञी कबर में पिया आहिनि पोइ हुन जे खून जो इल्ज़ाम असां साबरीन माण्हू पंहिंजे सिर ते छो खणूं हू अॼु मरियल आहे सुभाणे जानू ॾुख मरंदो बाबा साईं चमड़ो आहे चमड़ो जेतिरो छिक ओतिरो ई घुजे थो टुटण जो नालो ई नथो वठे टुटी पवंदो परियल अॼु न सुभाणे ज़रूर टुटी पवंदो तव्हां छड़ो हुन जे मथां नज़र रखियो अचो त किथे हू को मसालो खड़ो न करे जी बाबला साईं जेकॾहिं वरी का अहिड़ी हरकत कई न त ॿधी खणी ईंदोमांसि तव्हां बेफ़िक्र रहो महाराज तूं मूंसां कूड़ थी हणी छो त तूं वॾी निभाजीर न तोखे त आउं चङी तरह सुञाणा जेकॾहिं मां कूड़ थी ॻाल्हायां ऐं तोखे मुंहिंजे मथां एतबार कोन्हे त पोइ एॾो वॾो कमु मुंहिंजे हवाले छो कयो अथई तूं पाण वञी छो नथो मारे अचेसि ॼण मुंहिंजे वसनि हुजे हा त घणा ॾींहं अॻु में पूरो करे छॾिया असां ॻाल्हि मूंखां ॻरी थी वई आहे गद्दारी मूं कई त ॻिचीअ मुंहिंजी ॻाल्हि पई आहे ऐं जेकॾहिं हिन चकर बि ईअं ई थिए त पोइ हर चकर क़िस्मत रस साथ कान ॾींदी अञा त क़िस्मत हुनजो साथ ॾे पई क़िस्मत हुन साथ कान थी ॾे तुंहिंजी कोताही आहे तुंहिंजी इहा अहिड़ी कोताही न हुअणु घुरिजे साईं जहिड़े माण्हू खे मारण मां तोखे छा मिलंदो जानू अरे चरी मुंहिंजे अंदर जी बाहि ठरंदी बाहि पर हुन तुंहिंजो कुझु बिगाड़ियो न आहे पोइ बि हुन सां एॾी नफ़रत छो जानू छो कुझु सोच जानू जंहिं इंसान तोखे सहारो ॾिनो पंहिंजूं समूरियूं ज़मीनूं तुंहिंजे हवाले करे छॾियईं ऐं तोखां कॾहिं हिसाब किताब कोन पुछाई ऐं पोइ बि तूं अहिड़े माण्हूअ खे मारण थो चाहीं जानू जानू कुझु ख़ुदा जे ख़ौफ़ खां डिॼ पाण मौत जी कंधे ते वेठो आहीं अॻिते वञी कहिड़ो मुंहुं ॾेखारींदे तूं मूंसां तबलीग न कर कन ॿई खोले मुंहिंजी ॻाल्हि ॿुध जे ॿीहर कोताही कई न त रस सां गॾु तोखे दफ़न करे छॾींदुसि छो त जानू जिन आहे जिन जंहिंजे पोयां पवंदो आहे हुनखे मारींदो आहे या खारींदो आहे हबीब सां टके जी बि रिआयत न कजोसि उबती खल रहजोसि उबती खल एसिताईं अलफ़ खां वठी हे ताईं ज़रो ज़रो नथो ॿुधाए न छॾजोसि तूं छा थो सम्झी त जंहिं मुंहिंजे सौट मथां ज़ुल्म कयो असां हुन मथां रहम कंदासीं
उनखे उबतो टंके मारींदासीं। पुट पलांद में भले तव्हां हुननि जा हज़ारे माण्हू मारे छॾियो, पर मुंहिंजो बच्चो मोटी त न ईंदो न। पर ज़ालिमनि खे कुझु त एहसास थींदो जॾहिं हुननि जा मुड़स मरंदा, घरनि में रोज रोड़ो थींदो, पोइ त हुननि खे कुझु एहसास थींदो पंहिंजे जो मौत दिल खे केॾो थो सदमो रसाए। उन्हनि खे छा एहसास थींदो जेतिरो मुंहिंजो जी जुरियो आहे। उहा त मुंहिंजी दिल खे ख़बर आहे न। बस इहा ई सोच ॻारे पई त मां बचड़े जो ॿुधी मूंखे मौत छो न आयो, मूंखे मौत छो न आयो। बाबू पुट जबल ॾांहुं मानी खणी वञ, वो अकेलो हूंदो, पर ॿाहिरि वञण वक़्तु चइनी तरफ़नि खां ख़्यालु रखजांइ मथां दुश्मन तुंहिंजी ताड़ में न वेठल हुजनि। तूं बेखौफ़ रह, दुश्मन असांजी ताड़ में छा हूंदो, हाणे असां दुश्मन जी ताड़ में आहियूं। हाणे हिन दिल मां इहे आहूं ऐं दाऊं जूं निकरनि जेसीं ताईं दुश्मन साम्हूं न ईंदो, हिक हिकाणी न थींदी ऐं तेसीं ताईं हिन दिल खे बि सुकून न मिलंदो। बाबा अदा तू रब्बू खे समझाए छॾ त रुस्तम जो पनाहद न वठे, किथे हुनजो पनाहद वठंदे वठंदे पंहिंजी हयाती न विञाए वेही रहे। न भाॼाई न, हाणे मरंदा असांजा दुश्मन। तूं न ढिज, पलांद में जेकॾहिं रब्बू मरी वियो न त रुस्तम जे मथां घोर। ही घराणे रहण जे क़ाबिल न आहे रहियो। जेकॾहिं हिते रहियसि त मुंहिंजे ॿार खे कंहिं वक़्त बि नुक़सान रसाईंदा। हितां मूंखे निकिरणो ई पवंदो। इन में मुंहिंजी ऐं मुंहिंजे ॿार जी भलाई आहे। रब्बो वलीदाद वारनि जेके तव्हांजे जिस्म ते ॾंभ ॾिना आहिनि उन खां वधीक कंहिं सां हुननि मुंहिंजे रूह खे रड़ियो आहे। रब्बो जेकॾहिं तूं वलीदाद खे हिकु चकर मारींदे त तुंहिंजी दिल खे सुकून अची वेंदो। पर जेकॾहिं मां वलीदाद जे जिस्म के 100 भेरा छयूं कयां तॾहिं बि मुंहिंजी दिल खे सुकून कोन मिलंदो। मञा थो जबल, मञा थो त वलीदाद वारनि तव्हांजे मथां वॾा ज़ुल्म कया आहिनि, पर उन्हनि घटि घाव असांखे बि कोन ॾिना आहिनि। भेरा भेरा केरु आहीं? ॿुधाई छो नथो? ॿुधी कोन थो? असां तोसां जेकॾहिं हिक हिक बि वधाई अथई न त इते मरी वञे। ॿुधा केरु आहे?
जबल ये जबान न खोली रानी तू हिते घिटीअ में ये सब छाए प्रभु घर जी इज्जत सां घिटी में भी ॻाल्हाइण जी का भी ज़रूरत न आहे भाॼाई खे घर वठी वञ जेकॾहिं इख़्तिलाफ़ हुजनि न त घर में वञी ॻोल्ही वठिस हितां जेतिरो जल्द थी सघे हिनखे वठी वञ अच्छा रानी काॾे वई रानी काॾे वञी सघे थी काॾे वई रानी भली रानी नाहे घर में छा रानी घर में कोने अरबेली खां पोइ हाणे रानी भी घर छॾे वई मां सम्झा त तव्हांजे वञण खां पोइ रानी घर खां ॿाहिरि निकिरी वई छॾियो हाणे रानी जी बचा ईअं सम्झो त रानी इन घर में न आई हुई न आई ॼाई वाह दावा तुंहिंजी सोच ऐं गैरत खे सलाम करणो पवंदो मुंहिंजी अरबेली वनवाह मां भॼी वई त मां लोक साम्हूं ऐं पंहिंजी नज़रुनि में बेगैरत बणिजी चुको आहियां बाक़ी अदा तुंहिंजी गैरत खे बि सलाम करणो पवंदो तो पंहिंजे घर जी इज़त लाइ आसमान खणी मथे ते खयां अथई बस हाणे बस बात बंदि रख अदा जॾहिं मुंहिंजा तंज़ भरिया जुमला नथो ॿुधी सघी त माण्हुनि जा ताना त तुंहिंजो हां ॾारे छॾी था हिन वक़्तु ॿियो कुझु बि न सोच सिर्फ़ राणीअ जो सोच राणीअ जो त उनजो छा करणु घुर्जे असां त बेगैरत बणिजी चुका आहियूं मां चवां थो त माण्हुनि में ॻाल्हि कर अदी लाइ परेशान न थी जेकॾहिं उन्हनि में गैरत हूंदी न त हू राणीअ खे गोली हणी छॾींदा इहो गुनाह बि उन्हनि जी ॻिचीअ में पवंदो ऐं असां बि आज़ाद थी पवंदासीं मुंहिंजा गुनाह माफ़ीअ जे लाइक़ न आहे ऐं नहीं मां पंहिंजी सज़ा खां बचण जे लाइ तव्हां खां माफ़ी थी वठां ऐं नहीं मां पंहिंजी सज़ा खां बचण जे लाइ तव्हांजे मथां ज़ोर विझंदमि ऐं जेकॾहिं तव्हां मूंखे सज़ा न ॾिनी न त मुंहिंजी दिलि खे कॾहिं बि सुकून न ईंदो मां कातिल आहियां मां पंहिंजे मुड़ुस जी कातिल आहियां मां कातिल आहियां तुंहिंजे पुट जी मां कातिल आहियां तुंहिंजे सौट जी चाचा मां कातिल आहियां तुंहिंजे भाटे जी मूंखे सज़ा ॾियो सज़ा ॾियो मूंखे तोखे तुंहिंजा भाइर सज़ा ॾींदा असां न वठी वञ रोज़ खाधी भला ही न ओॾे वञी मर निकिर हितां तोसां जैसा तुझो रिश्तो हो वो मरी चुको
आड़े हिन दर ते तुझे लाइ का बि जगह कान्हे निकिरी वञ था मां चवां थो निकिरी वञ था मां मञा थी चाचा तो मुझो तहां सां हाणे रिश्तो ख़तम थी चुको आहे न तहां मुझे मिटायो न मां तहांजी मिटाया पर जेको ॿार मुझी कुख में तो पलजे उन जा मिट ते तहां आयो न चाचा अच्छा मुझे रुस्तम जो बार तुझे पेट में आयो उन बार जे सदके या तो मुखे सजा दो या मुखे माफ कयो चाची या मुखे माफ बाकी ये मुखा क्यों न फिरायो न तो चाची मां मरी पवंदस चाची मां मरी पवंदस चाची हिनखे कुदरत वारो सजा ॾेई चुको आहे तोखां तुंहिंजो पुट ऐं मूंखां मुंहिंजो सौट जुदा थी वियो आहे हे भी भरी जवानी में बेवा थी चुकी है इन खां वधीक कुदरत वारो इनखे कहिड़ी सजा दे तू माफ कर चाची इनखे बाबा तू भी खड़े इनखे माफ कर न रब्बू न तो हिन मकार खे अञा नथो सुञाणी मूंखे मां थो सुञाणा मां ये बेवाही जा चंद महीना गुज़ारे कान सघनि ही असांजे मथां माण्हू खिलाए कंहिं धारे सां वञी निकाह कंदी इन करे हिन किनी मच्छीअ जी असांजे दर ते का बि जाइ कान्हे मूंखे कसम ॾियो भले साईं ते हथ रखरायो मां हाणे जेकॾहिं जीअंदसि त सिर्फ़ु रुस्तम जी बेवा थी जीअंदसि हाणे हिन घर मां मुंहिंजो जनाज़ो निकिरंदो मुंहिंजो हिन घर मां जेकॾहिं तव्हांखे मुंहिंजी ज़ुबान जे मथां भरोसो न आहे न त मां पंहिंजे हिन ॿार जो कसम खणी चवां थी जे हिन दुनिया में अञा अखियूं ई न आहिनि खोलियूं नहीं पैर रखियो अथई मूंखे कसम आहे हुनजो मां सॼी ज़िंदगी रुस्तम जे नाले सां जुड़ी करे गुज़ारींदसि तोखे हिन घर में पनाह ॾियण जे लाइ मुंहिंजो ॿियो बि हिकु शर्त आहे चाचा मूंखे तुंहिंजो हर शर्त क़बूल आहे हाणे जेकॾहिं तू मूंखे ज़हर जो प्यालो भी हाणे ॾींदे न तॾहिं बि मां इनकार न कंदसि असांजे घोट बचड़े खे तो मारायो आहे हिन जो लाश पंहिंजे ॿाहिरनि खां असांखे वठी ॾींदी आहे पर चाचा हाणे जेकॾहिं मां वापसि वयसि मां त मारिजी वेंदसि मां कुझु बि नथो ॿुधणु चाहियां पापा रब्बू तूं विच में न ॻाल्हाए ॿुधाए छोरी तूं छा थी चईं चाचा मूंखे हाणे तव्हांजी शर्त क़बूल आहे तव्हां सभिनी
मूंखे माफ़ कयो न। हाणे जेकॾहिं मुंहिंजो सिर हलियो वियो न त मूंखे ॾुख न थींदो। मां रुस्तम जो लाश वठण वेंदसि पंहिंजे ज़ालिम ॿाहिरनि जे दर ते। तोखे उॾां कोन मोकिलिया पर पुट जे आख़िरी दीद खां सवाइ हिन मां खे मौत कोन ईंदो मौत।